सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, रुआ लोग के बीच ईद के शुभ अवसर पर पवन सिंह के सुपर डुपर हिट फिल्म धड़कन लाग गई। जी हाँ, रुआ लोग देखनी, अगर नहीं देख ले तो अभी जाई सिनेमा हॉल में और देखी, टिकट कटाई और देख ली अपन फिल्म धड़कन। जी हाँ, रुआ लोग बता दी कि भोजपुरी के सुपर स्टार पवन सिंह के फिल्म लागल जब धड़कन, तब भीड़ के तरुआ पूछी मत। सिनेमा हॉल में खचा खच भीड़, पब्लिक देखे खातिर उनकर फैंस लोग, काहे कि शुक्रवार के दिन रहे और ओपनिंग भई रहे तो सब कोई पहिलका शो में जाए खातिर बेकाबू रहे। तो रुआ लोग के आज हम बता देतनी कि दर्शक लोग कितना झोली भरले बाटे पवन सिंह के डायरेक्टर, प्रोड्यूसर और पूरा टीम धड़कन खातिर, यानी कितना कमाइल बा लोग एक दिन में। तो रुआ लोग के बता दी कि पवन सिंह के ई फिल्म कमाइल बा। संभावित आंकड़ा बताओ तनी, एकरा के रुआ लोग सत्य आंकड़ा मत समझेम, रुआ लोग के संभावित आंकड़ा बतावल जा रहा बाटे, जौन एकर कोनो ऑफिशियल घोषणा नहीं भइल। तो रुआ लोग के बता दी कि एक दिन में धड़कन फिल्म 10 से 15 लाख रुपया के बीच में कमाई कैले बटे। रुआ लोग के बता दी कि धड़कन फिल्म अपने आप में सुपर डुपर हिट बटे, काहे कि पवन सिंह के नया भूमिका और एयाज खान के साथ जबरदस्त टक्कर, भोजपुरी में नया शिखा मिश्रा के एंट्री, सारा चीज पवन सिंह के नया फिल्म खातिर बहुत जबरदस्त तरीका से पिरोल गई बटे। हर चीज, हर कहानी, हर क्लाइमैक्स, हर डायलॉग डिलीवरी, गाना से लेके हर चीज बढ़िया से फिल्मावल गई बटे। तो वो लोग समझ सकता नहीं कि धड़कन फिल्म देखे खातिर सारा लोग के बेचैनी बाटे। वो लोग के बता दी कि अभी एतवार अभी बीतल नहीं के 3 दिन के कमाई हमने के एतवार के बाद बताएं से, काहे कि एतवार निर्णायक हुई, काहे कि एतवार के सारा दर्शक लोग फ्री होकेला और वही दिन फिल्म देखे जाला। तो हमने के अगला न्यूज में रुआ लोग के 3 दिन के वाला कमाई बताएं सन। तब तक रुआ लोग बना रही छपरा जिला भोजपुरी के साथ। लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए, घंटी वाला बटन दबा के सबसे